हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi. आज हम रउर मन के 12 कर इलेक्टिव कोर्स में टोंगरी और पझरा गद्य पद्य संग्रह में संकलित एगो कहनी सहिया माय कर सारांश के बताब और उकर समीक्षा करब। तो आओ, हमरे सहिया माय कहनी कर सारांश के जानब। सहिया माय कहनी सहनी उपेंद्र पाल नहन कर एगो सर्वश्रेष्ठ कहनी हेके। इकर में डॉक्टर पूनम और डॉक्टर राकेश कर माध्यम से सदानी संस्कृति, सहिया संस्कृति, गछ वृक्ष से प्रेम और आस्था कर संगे संगे पर्यावरण कर रक्षा कर भाव एके संगे देखाए कोशिश करल जा है। कहनी कर दुई गो मूद पात्र हैं, डॉक्टर पूनम और डॉक्टर राकेश। एहे मनक पारिवारिक पृष्ठभूमि पर ई कहानी लिखल है, जे कि अलौकिक शक्ति पर विश्वास कर के प्रकृति प्रति प्रेम के स्थापित करेला। बड़ा सरल सहज रूप में सहनी उपेंद्र पाल नहन ई कहानी के लिख हैं। तो कहानी कर सारांश ई नियर है। जखन पूनम कर जन्म होलक, से बेरा उकर बाप कर स्वर्गवास हो चुक रहे। घरे बहुत गरीबी रहे। छुआ के पोसे के लिए उकर माय कर दूध नहीं होवत रहे। गरीबी कर चलते उ दूध किने हो नहीं पारत रहे। कतना जड़ी बूटी खालक, मुदा कोनो फायदा नहीं होलक। तो केहू उके कहलक डूमर गछ से सहिया जोराय के दूध दान मांगे। पूनम कर माय उकर घर ठिन कर डूमर गछ से सहिया जोरालक और दूध दान मांगलक। संयोग से जड़ी बूटी कर प्रभाव चाहे उकर आस्था से पूनम कर माय कर दूध होवे लागलक और पूनम कर जान बाँच गेलक। से दिन से पूनम कर माय हर पूर्णिमा के ऊ डूमर गछ में दूध ढारत रहे और घीव कर दिया बारत रहे। जब पूनम तनिक बड़ होलक, तो उकर माय ई सब बात के उके बतालक और कहलक, ई डूमर गछ तोर सहिया माय हेके। मुदा पूनम आधुनिक विचार कर छोड़ी रहे, उके ई सब बात में विश्वास नहीं होवत रहे। पूनम पढ़े में बहुत तेज रहे और सरकार बट से उके छात्रवृत्ति हो मिलत रहे। आगे चल के अपन मेहनत से उ मेडिकल कर पढ़ाई करे लागलक, जहाँ राकेश कर संगे उकर दोस्ती होलक और उमन कर दोस्ती प्रेम में बदल गेलक। बाद में दुयो शादी कर लेलन। पूनम कर माय कर केहू नहीं रहे, सेहले माय हरक घर पूनम के मिल रहे। उ घर में डॉक्टर दंपति सुंदर आलीशान बंगला और अस्पताल बनवाए रहे। दुयो में बहुत प्रेम रहे। बिहा कर 8 महीना बाद डॉक्टर राकेश FRCS करे के लिए लंदन चल गेलक। एक साल बाद पूनम कर माय कर आखिरी समय आय गेलक, तो मरे के बेरा आपन बेटी से ई बात कर वचन उ लेलक कि पूनम हर पुनी कर दिन आपन सहिया माय डूमर गछ के दूध ढारी और घीव कर दिया बारी। पूनम आपन माय कर अंतिम इच्छा पूरा करे के वचन देलक और ई काम के करे लागलक। मुदा उ डूमर गछ से उके कोनो लगाव नहीं रहे। पूनम कर पति राकेश लंदन गेलक। तो शुरू शुरू में चिट्ठी लिखत रहे पूनम ठिन, बाद में बंद कइर देलक चिट्ठी लिखे। हुआँ एगो अंग्रेज छोंड़ी कर प्रेम में पइड़ गेलक आउर उकर से बिहा कइर के सौब दिन ले लंदन में बसेक सोचे लागलक। हिने पूनम कर मन बहुत उदास रहत रहे। एक राइत पूनम सपना देखेला कि एगो अंग्रेज छोंड़ी उकर किया से सेंदूर चोरात हे। उ एकदम डराय गेलक आउर उ डुमर गछ ठिन जायके कांदेक लागलक। आपन सुहाग के बचाएक ले उकर से प्रार्थना करे लागलक। अदमी जखन दुख में एकला होए जाएला तब उके भगवान कर याद आवेला। पूनम केहों एकला बिपैत बेरा डुमर गछ में सहिया माय दिसलक आउर उ उकर से मदद मांगेला। अइसन संजोग होलक कि ओहे बेरा लंदन में बर्लिन विश्वविद्यालय कर छोंड़ा-छोंड़ी मने कालिदास कर लिखल नाटक शकुंतला खेललें। डॉक्टर राकेश नाटक के देखेला तो उके आपन शकुंतला पूनम कर याद आय जाएला आउर उ भारत घुरेक सोचेला। तले कुछ दिन कर बाद में उ भारत चइल आलक। से दिन से पूनम के उ डुमर गछ से लगाव होए गेलक। उके उ आपन सहिया माय माने लागलक। उके विश्वास होए गेलक कि एहे डुमर गछ कर किरपा से उकर पति उकर ठिन घुइर आलक। अब उ डुमर गछ उमन कर सुंदर फुलवारी कर शोभा के कम करत रहे। सेहे ले डॉक्टर राकेश उके कटुआएक ले मजूरा बोलाए लेलक। मुदा पूनम कोनो हालत में डुमर गछ के काटेक नाइ देवेक सोइच रहे। उ मजूरा मन के गछ काटेक नाइ देवेला। इकर से डॉक्टर राकेश खिसाय गेलक आउर मजूरा कर हाथ से टांगा लुइट के आपने गछ ऊपरे टांगा चलाएक लागलक। सेहे बेरा पूनम गछ के पोटराए देवेला आउर टांगा उकर जांघ में लाइग जाएला। पूनम घायल होए जाएला आउर उके अस्पताल में भर्ती करेक होवेला। राकेश के आपन करनी पर बहुत अफसोस होवेला। अब उ राइत दिन पूनम कर उपचार में लाइग जाएला। पूनम कर सेवा करेक ले एगो नर्स रहे जेकर नाम पारो रहे। पूनम पारो के एक दिन उ डुमर गछ में दूध ढारेक आउर दिया बारेक ले कहेला, काले कि उ दिन पुन्नी कर दिन रहे। संगे-संगे उके उ गछ कर प्रति आपन लगाव, आपन आस्था कर कहनी के बताएला। परदा कर ओट में ओनाय के राकेश सौब कहनी के सुइन लेवेला आउर पारो से पहिले जाय के डुमर गछ में दूध ढारेला, घीव कर दिया बाइर देवेला। पारो आय के पूनम के बताएला कि केहु उकर से पहिलेहें जाय के ई काम के कइर देहे। तब राकेश बताएला कि ई काम उ कइर हे, जेके सुइन के पूनम के बड़ा आश्चर्य होवेला। ई नियर राकेश कर हृदय परिवर्तन होए जाएला आउर उ पूनम कर विश्वास, आस्था कर समर्थन करेला। राकेश कहेला कि आइज अदमी मने कसाई बइन जाहें आउर जंगल कर जंगल के काइट के खंख कइर देवत हैं, मुदा सहिया जोड़ाए केहों जदि तनिकुन गछ केहु बचाए लेवेला तो ई बहुत बड़ बात है। पूनम आधुनिक विचार कर छोंड़ी रहे, मुदा विपत्ति में जखन अदमी एकला होए जाएला, सेहे बेरा उके अलौकिक शक्ति पर विश्वास होवे लागेला आउर पूनम संगे हों। अइसने होलक। उहों डुमर गछ के सहिया माय माने लागलक। उकर विश्वास होय गेलक कि उकरे किरपा से उकर पति राकेश लंदन से घुइर के उकर ठिन आय गेलक। ई नियर कहनी खतम होवेला। सहिया माय कहनी में लेखक सहनी उपेंद्र पाल नहन बड़ा सरल, सहज और ठेठ नागपुरी कर प्रयोग कइर हैं। इकर में लोकोक्ति और मुहावरा कर हों प्रयोग करल जाहे। ई कहनी कर माध्यम से लेखक एक बटे झारखंड कर मूल संस्कृति सहिया संस्कृति के देखाए के कोशिश कइर हैं, तो एहो बताए के कोशिश कइर हैं कि हियाँ कर आदमी मने गछ वृक्ष में हो आपन जैसन आदमी कर रूप मानेना, आपन जैसन जीवित प्राणी मानेना और उकर से सहिया जोड़ाएना, गछ वृक्ष कर पूजा करेना, जैसे करमा, सरहुल, जितिया। जंगल के नहीं काटे और पर्यावरण कर रक्षा करे ई कहनी संदेश देवेला। ई कहनी में सहिया संस्कृति कर हो झलक मिलेला, जे कि झारखंडी संस्कृति कर पहचान है के। ई नियर सहिया माय कहनी सहनी उपेंद्र पाल नहन कर लिखल एगो बेजोड़ कहनी है। तो ई होलक सहिया माय कहनी कर सारांश और संगे संगे उकर समीक्षा। तो आइज ले इतने, धन्यवाद।